अल्लाह जे कुदरत ने निहार पांजे दोस्त सा सलाह तो करे गाल बुद्ध नियत में बेईमानी कई थम शय मुजी फलाणिया मा फलाणी खणदस अली के केड़ी खबर उन चे स गाल बुद्ध उन चे स गाल बुद्ध तो जो ख्याल इयो जरूरा पर मा तो के बुधाया तो अग्या भ अली थई अली जे अली के मु दिनी का नहीं अली के केड़ी खबर जे अली के तो कान दिनिया पर जे के तो दिनिया उन अली के दिनिया जी तू चुप कर जे मां चुप कया तो पर किते ए न थे तो आपे जुबानी अमानत गालान शुरू कह दा अली ए ठगुमा में हाथ विझो बैठो दई पांजे दोस्त के चई तो चुप कर चई मां चुप तो कया खुदा जे कुदरत ने निहार मुजो करीम रब की तो फैसला करे शेरे खुदा वेठो आ अमान तो काबे जे बाहरो सब को इंदो पियो वने खणदो पियो वने जेदी मल उन हमराह जो वारो आयो उन पांजे सामोई दोस्त के इशारो नहीं हाने दिस जा मुजी फलाणी शया मां फलाणी तो खणा चई पांजो आजमाए अछड़ो मुह करे दिस मुजा दोस्त अजीज पांजी शय छडे जी मनी बेजे शय में हथ विदई कादर जे कुदरत दे निहार मुजे शेरे खुदा जुबानी कोन चोरी अल्लाह ऐलान कयो ओ मुजे महबूब जे अमानत के विरहण वारा ए अमानत मुजे महबूब जो तू विरहण जो कम कर मा चोर ऐ साध के जाहिर करण जो कम करे तो छड्या उन हमराह जी वनी बेज शय में हथ विधो उन शय जो मालिक उन जे पोयो बीठो हो उन हथ शय में विधो उन हथ उन जे गले में विधो चे तो चोर जा पुट ही मुजी आ छो तो खणी चाची चोर जा पुट ही मुजी आ छो तो खणी यानी मुझे बेनियाज रब करे देखारियो अली त अली आ पर हलको सलको कम अली जा गुलाम भी करे छरीदा गुलामी जी गाल आई वरी बी बजा गाल कया दिल छरे छो त महबूब जो मिलाद आ ना मिलाद मना खुशी खुशी में सब कुछ जायज होंदो आ खिलन भी जायज होंदो आ मिलन भी जायज होंदो आ पर शरीयत जे हद जे अंदर न को बाहर न एकड़ो बेचारो मवालड़ी केर वरी चो सब को बेजार होंदो आ न उनन मा पर अल्लाह वारा उनन सब प्यार कदा हन अल्लाह वारा तवज्जो कर मुसलमान अल्लाह वारा उन मवालड़न सा भी प्यार कदा थई टाइम रहो तो को बुधाइदो मैं फिलहाल गाल कया मवालड़ी पांजे ख्याल सा ई बेचारो कह रस्ते ते ने डंडड़ो कारड़ो ठाउकड़ो खणदा रंगड़ो बंगड़ो दई गिंगरू बिंगड़ो बदी करे डाडो मजबूत डंडड़ो हथ में होदो थन होदो न था ओ पांजे ख्याल सा रस्ते में वयो पे वेही रहयो हेडा को मौलाना त न चवा पर खणी चवा तो दा मौलाना साहब बची वयो मौलवी साहब अची वयो जे जो मौलवी साहब के डिठो हो ना हमरा आज भी निसना हो ना दाढ़ी वाले खमरा दिसदो बियो न पुज को क तो टी हैदर कलंदा एक दो या ना छो कंदो आ खबर थई उन के खबर भले न हो जे पर मुजो रब्बू ने को कराई दो आ मुझो रबो न खा कराई दो छो मदीने जे मीर फरमायो जिकने मोमिन ही मुनाफिक जी पहचान करी हो जे तो मुझे अली जो गालियो कयो जिक्र कयो पाने खबर पौदी जे कोन अली अली ते बुधी खिले पक समझो ते ईमान जो जरड़ो अथस पर जे कोन सफाने मुह मुबारक हुआ करे पक समझो ते एंड कंपनी एंड ग्रुप जो मानु हुआ उन हमरा डडड़े वारे दिसी मौलाना साहब के कयो हैदार अली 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 मौलाना वेजो जे छा चई जी सही मौलाना बस जेको मुझे दिल चयो जी न मुखे बुदा छा चई जे मुचयो या अली जी छो चई जी मुजी दिला मुचयो जी या अली जी हां या अली मदद जी अली तुजी मदद करे तो जी हां जी पो चओ पांजे अली के त मुजी टंग भजे इतेस खिलो न समझो चओ अली के त मुजी टंग भजे उन निहार जस मौलाना साहब गाल बुद रहम
مکر سا فقیرن دے تو پاجے واٹ سا تو چھا ویٹھو لاؤڈ تے جو دے کڑے منہ تو کھے جے چیو چن چو تو مکھے چو تو جے ماں بالا اج پٹ تے ویٹھو چن نہ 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 اج نہ چھنی دو میں روز تو مکھے رسی تو علی علی کری چو پاجے علی کے مجی ٹنگ بھنجے بیو دفو نہارے باہوں بدے جے مولانا صاحب بنج مہربانی کر سدی وچا ٹارو کر اسا وقت نیٹ سے ہمراہ کو سدی چے بدھی تو نہ تو جے واقعی علی سچو ا تو جی مدد کرے تو تے چئیس تے مجی ٹنگ بنے یار ہن ہمراہ کے بچے تھی کا جوج کی ورائیں دے ڈنڈو کھڑی تو رکھے ٹنگ میں تے ٹنگ کیو ٹھا ہمراہ کے زمین تے پھکو چڑے ظالم مجی ٹنگ بھنی چھڑی تو پان تے چیو چے مو تو کے چے تا علی کے چے چیو چری جا پٹ یو الکڑو سلکڑو کم علی نہ علی جا غلام اسائی کرے چھنی دا سبحان اللہ یو الکڑو سلکڑو کمڑو اسا علی جا نوکر کرے چھنی دا ہوں سو مو جا دوست عزیز اللہ تعالی جی ذات با برکات جے جی عزت رکھدو ا تے ان جا کم بھی پاجے قدرت سا پان کرائے چھنی دو ا تما عرض پہ کیو اتری امانت مجھے مدینے جے میر وٹے سون ہیرا ا موتی چاندی رکھل ہوئیو اے کہ غریب وٹ کون رکھ بیو ہن کہ یتیم وٹ کون اے تے بادشاہ وٹ رکھ بیو ہن یہودن کے مجھا دوست عیسائن کے مشرکن کے مجوسن کے مکے جے سبنی تاجرن کے خبر ہوئی تا آئیوں تا بے شک مسلمان کون پر جے کرے کو ایماندار کائنات میں آہے تو ہو اما آمنہ جو لال او مجھو محبوب مدینے جو تاجدار صلی اللہ علیہ وآلہ وسلم جی ذات تا مجھا دوست عزیز مارز پہ کہو تا مجھو آقا امیرن جو بھی امیرا چہیں تا قرآن کریم جی آیت پڑھدو حلا چھو تا سائیں گل محمد ویٹھو دلیل میں قرآن کریم جی آیت پڑھدو حلا تا اللہ مجھے محبوب کے قرآن میں غریب سڈیو آیا بادشاہ سڈیو آ جکے بادشاہن جو بادشاہ سڈے اللہ قرآن کریم میں فرمایو فلا وربک لا یؤمنون حتا یحکمو او مجا محبوب مصطفی چیتے ہا غالب بدھائے چھنی نتا گتے ہلا دیر تھی ویندی یا گال کون تو بدھائی یہاں بدھائی طرف محبوب کے بادشاہ چھو سجو حضور جے دربار میں ہکڑو مسلمان ہکڑو یہودی آیا کیر ہکڑو مسلمان ہکڑو بئی زمین جے پانی تو وڑھی پیا مسلمان چوے پہری پانی جو وارو مہجو یہودی چوے تا پہری پانی جو وارو مہجو جے کو سچو ہوں دوا اوہ چون دوا جتے ونئی ہوتے فیصلو کرا جے کو کوڑو ہوں دوا اوہ پیو اٹ کلاں گول ہی دوا تا کہیں پانچے کھے نسان یہودی کوڑو نہ ہوئیو مسلمان کے جی گال بدھ تو جو نبی سچو آ جی مجھو نبی سچو آ جی پوجرے سچو آ تہلو فیصلو بدھ تو جے نبی اکھا تھا کرائیو یہودی مسلمان کے وٹھی آیا فیصلو مجھے آقا جے دربار میں اے مسلمان پانجی گال کئی یہودی پانجی گال کئی مجھے مدینے جے میر جو فیصلو بدھو او فیصلو کرنا وارا سو سال جے عبادت کھاں سو سال جے عبادت کھاں اگر بیریا تھی کرے اللہ جے ذات جو خوف رکھی کرے ہکڑو حق جو فیصلو کرے تا سو سال جے عبادت جے ثواب کھاں بھی ودھیک ثواب بے ریاتی فیصلو کرے اللہ جے رضا وارو فیصلو کرے چھاجے کرے ترو وڈو ثوابا چون میں اللہ جی رضا ہے مجھے مصطفیٰ جی سنتا عزیزان من مجھے کریم آقا علیہ الصلوۃ والسلام یہودی مسلمان کھا پوچھو پانی کے ڈہوں تو اچے آقا ہے ڈہوں اتر ڈہوں مجھے حضور پوچھو جے ڈہوں پانی تو اچے پہریا زمین کہجی یہودی چیو مجھے مجھے مصطفیٰ چیو پانی تے حق بھی پہرو تو جو
हुजूर यहूदी के पानी जो हक दिनो पहली बारो तो जो मनी पो मुसलमान जी पानी भी पो मुसलमान जो फैसलो थी वयो बई तो निका मुसलमान के खदशो थियो कई के ए खदशो अग जो आज जो कोने को मता भुलल हो जी मुसलमान के दिल में ख्याल आयो त महबूब रहमत लिल आलमीन हन महबूब यहूदी ते मेहरबानी करे छडिया ई फैसलो हजरत उमर दे वठी वना हजरत उमर जलालिया कावड़ीला काफरन के कुटी दोआ उन दे खणी तो वना यहूदी के जे हलिया फैसलो हजरत उमर दे यहूदी सच्चो हो जे भले जादे वणई ता दे हल हजरत उमर वटाया अचे चयो सोणा हे फैसलो आ मुसलमान वठी मोकर कया हजरत उमर चयो यहूदी के दे खबर ए छा तो चवे यहूदी चयो मां बियो कुछ भी न तो चवा बस एतरो चवा तो ही फैसलो तो खा अग में तो जो सुनो नबी करे चुको आ हजरत उमर मुसलमान दे निहारियो चे यहूदी छा तो चवे हाने हमरा कंध वेठ कयो हजरत उमर चे जवाब दे यहूदी सच तो चवे चे सच तो चवे चे फैसलो मुझे महबूब कयो आ चे महबूब कयो आ कह जे हक में कयो आ चे यहूदी जे हक में कयो आ मुडे छो आयो आ मुसलमान खा तो पुछे मुडे छो आयो आ चवे तो सही तमा जो फैसलो बुधण आयो आ चवे तो पुजे मुजो फैस सलो बुधण तो चाही तबीह हजरत उमर फारूक अंदर वयो आ तलवार खई थे जी मुसलमान वेठो होयो उनके ची जे को मुझे मुस्तफा जे फैसले में जरे जी बराबर भी शक करे उमर जो फैसलो उन ला इयो आ तो नके दुनिया में जीण जो हक कोई रब को न दिनो आ धड़का सिसी धार करे छनी वठी उन जे माइटन बोकड़ कया असा जो मोमिन मरियो मोमिन मरियो मोमिन ईमान वारो हुजूर जे दरबार में आया एडो हुजूर जे दरबार में ओडो अल्लाह पाजे दरबार मा कासिद जिब्रील मोकलियो ए जिब्रील वंज मा रब जो कुरान खणी मुजे रहमत लिल आलमीन दे वंज त मुजो आका मा रब जे कुरान जो ऐलान करे फला रब्बिक ओ मुजा महबूब तुझे रब जो कसम ला युमिनून मुझा महबूब तुझे रब जो कसम तेस तई मोमिन कोई भी न थी सकंदो हत्ता यु हकिमूक जेस तई तो मुस्तफा के पाजो बादशाह तस्लीम न कंदो तेसी मोमिन थी न तो सके गाल समझ में आए केडो न खुश नसीब है गाल इतेई लंबी टड़ी खड़ी वई घणी मुखे मंजिल डाठी वडी तय करनी आ त मा अगते वधी उन जुमले ते अचा जथो गाल खयम त मुझे मुस्तफा रब खां दुआ घुरी केडी मौला मुखे दुनिया में विसार ना मिठा मुजा मौला मुखे दुनिया में खरीब करे रहा है जा इहो ही सबब हुयो जो अम्मा आमिना जे लाल जे पेट मुबारक के कदें बब पत्थर बदल हुंदा कदें टे टे पत्थर बदल हुंदा ए मुझे महबूब मुस्तफा जा दीवाना समे मन पलिन में भरया पया हल मुझे आका करीम अलै सलातो सलाम जी जात कदे बब दी मुजा दोस्त फाको कदे टे टे दी फाको यो फाको छा हुयो ये भुखो छा जो हुयो मुजो महबूब मुस्तफा त नूर अला नूरा मुझो महबूब मुस्तफा चो नूर अला नूरा हे फाका कशी हे वेलन ते वेहण यो हकीकत छा हुई पांजे गुनहगार गरीब उम्मत के दिलासो जण होयो त जे कदे तुजा बचड़ा वेले ते वेही वणन मायूस न थी जा तवक्कल करे वेही चे जा मौला मुजा बचड़ा वेले ते वेठान भला इन बहाने सा तुजे महबूब जी अज सुन्नत अदा थी वैया दर दर ते न वणी पिन जा उन जे दर ते न वणी जा।